वीडियो देखण आले छोटे बड्डा ने, काकी ताइया ने, सारी बाहणा ने मेरी हाथ जोड़ के राम राम। सुणो बेबे, आज एक कहाणी सुणाऊंगी। अक बच्चा नै हम जिसा चाहों उसे बणा सके हैं, इस तै रिलेटेड एक कहाणी सुणाऊंगी। बताइयो किसी लागी। पहले जमाने में जो है ना, नाई बामण है ना, वो रिश्ता करया करदे। एक आदमी के है जो छोरी है ना, वा बहुत ऊत थी, जिद्दी स्वभाव की, मतलब अपनी चला करदी हर एक चीज में। जो उसके बाप ने, उसके पिता ने जो इतनी चिंता रहा करदी कि आज तो या अपने घरां, अर वा एक छोरी थी भाई उसके, एक छोरी थी वा। उन सोचता का या स्याणी होगी है, दूसरे के घरां जागी तो तीसरे दिन उलाहणा ल्याओगी, देखी जागी। नाई बामणा ती कह दी, आ भाई, इस बेबे ती भी रिश्ता लइयो, को रिश्ता टोइयो। ठीक सै, नाई बामण भाई लागे रिश्ते की उसमें, घणे दिन हो गए रिश्ते का, सूते ना बैठे। सूते ना बैठे तो एक दिन जोहड़ के कंठारे पे बैठे, कंठारे पे बैठे रे एक पाली गेर म्हैस। बोले, ताऊ किसी सोच में बैठे हो? बोले, भाई के बैठे हैं, न्यू अर न्यू आए थे, पर को छोरे का सूत नहीं बैठ रहा भाई। बोले, न्यू क्यूकर, किसा के चाहिए? बोले, भाई छोरा चाहिए घणा ऊत। न्यू ला ले भाई, 10 नंबरी छोरी है, हमने तो 20 नंबरी छोरा चाहिए। बोला, ताऊ ठीक सै, फिर हो जाएगा रिश्ता, हो जाएगा भाई, क्यूकर? छोरा तो बता। अक सै ताऊ, वो कुण है? अक मैं हूँ। चलो भाई, तू है तो, उन्हें तो भाई घणे दिन हो गए थे घूमत्या ने, चाल पड़े उसकी गेल्या चाल पड़े। तो घरां जाके बोल्या, माँ। अक हाँ बेटा। अक रिश्ते आले आ गए हैं। अक रे बेटा, रे नकम्मे, रे कौन करके जागा तेरा रिश्ता? आज तो कोई आया नहीं, क्यों बकावै है? अक माँ, आज तो आ गए हैं, न्यू ला ले करके जाएंगे। चलो बेटा, ले देखेंगे। वो तो कर गए भाई रिश्ता, कर गए रिश्ता। तो भाई ब्याह भी हो गया, ब्याह हो गया तो ब्याह पाछे जब वो ल्यावै है, तांगे में ल्या करदे भाई, तांगे में बैठा ली, तांगे में गाम तै लिकड़ दे, बोल्या उसती घोड़ी ती, जब तू घोड़ी बोल पड़ी ना, इतना म्हारे घर ती नहीं जाए, चले गए, इतना बीच में तू बोल पड़ी ना, तो तू मेरे किसे काम की नहीं, हम तेरे तांगे में तै उतर लेंगे। तब भाई राही में जाकर आधे रास्ते में वा घोड़ी बोल पड़ी। घोड़ी बोलते अरे उस अपनी बहू तै जो ब्याही थी उस तै बोल्या, अक तळै उतर ले, भी हमारे काम की नहीं रही। अरे भाई नहीं नहीं, वा के बोले, हो ली उसके पाछे पाछे, भाई इधर किधर पाया ले गया उसने, पाया ले गया। तब अरे भाई जाके सांझ के है ना मुर्गा बांध दिया अपने, मुर्गा बांध लिया। Our new बोल्या, जै मुर्गे तू बोल पड़या तो तेरी नाड़ ने काटूंगा। अर भाई तड़के तो मुर्गे ने बोलना ही बोलना, तड़के वो मुर्गा बोल पड़या। मुर्गा बोलते भाई उसकी तो नाड़ काट दी उसने। अर भाई ज्यूकर उसकी नाड़ काटी, वो छोरी तो कति कांपण लागी, अर कसाई के फंस गई। देखी जागी, इब तै ब्याह हो गया। भाई थोड़े दिन पाछे उसका भाई तो थे नहीं, बाबू ही था, वो बाबू चल्या जा है। चल्या जा है तो जाके चौधरण बैठी पाई इसकी सासू। बोल्या, चौधरण राम राम। अक राम राम चौधरी। अक ठीक सो, राजी खुशी? राजी खुशी। पूछी, भाई ठीक ठाक राजी खुशी? बोल्या, छोरी काम कुम कर ले है कि नहीं कर लेंदी? बोल्या, चौधरी घणी बढ़िया है, हम तो जिसी चाहवै थे ना उसी आगी। बोल्या, अच्छा। अक हाँ। तो बोल्या, कित सै? अक भीतर है। उसने आवाज दी। बोल्या, बेटी। आई भाई, आराम देही, सह सह जावे। अर आके बोली, बाबू। अक हाँ। घणी ठाडू ना बोले। के बात है? कसाई है, आराम तै बोले थोड़ा सा। भाई बाबू के तै होश उड़ गए। के रासा है, किसे की भी काबू में ना आण की छोरी। अरे न्यू क्यूकर बोला है? तै ठीक सै। बोल्या, बेटी, फिर अपनी चौधरण तै कहवै, चौधरण न्यू न्यू कित गया बटेऊ, म्हारा जमाई कित जा रहा है? तो बोली, न्यू और न्यू उड़ जा रहा ही, बाजा है, आ गया। बोल्या, बेटा, आया तो था छोरी ने लेण भाई, अर या ये देख के अर बटेऊ ती न्यू बोल्या, बेटा, तेरी सासू बुला है तन्ने एक बार। बोल्या, ठीक है जी, चलो। चल पड़े, चल पड़े तो राह में बोल्या, बोल्या, बेटा, घणा दुखी हो रहा। तन्नै तो मेरी बेटी सुधार दी, एक बार इसकी माँ नै और सुधार दे। इतने साल हो गए मेरे, पता नहीं सुधरी, उसनै और सुधार बेटा एक बार। समझ गया बटेऊ, अक हाँ, ये तो न्यू न्यू लेण आया है। जिस जोहड़ के कंठारे पे मिले थे, जित रिश्ता होया था, उड़े बैठा लिया भाई जाकै नै अपणा सुसरा। Our new बोल्या, न्यू करे, तू गार दे दे मेरे तै इसमें तै काढ़ के। बोल्या, जी थोड़ी ही गार दे दो। उन्नै गार दे दी सुसरे नै। अर उस बटेऊ नै उस गार की के है, मतलब जो कुल्लो टाइप में बणा दी, कुल्लो ही सी बणा दी उस गार की। अर कुल्लो ही बणा के अपणे सुसरे ती दे दी। बोल्या, ल्यो जी, इसनै फोड़ द्यो। सुसरे नै फोड़ दी। वा गार थी भाई, फूट गई। फूट गई तो न्यू बोल्या, फोड़ के न, फोड़े पाछे अपणे सुसरे तै फेर न्यू बोल्या, ल्या जी, फेर मेरे तै दे दो इसनै। सुसरे नै फेर दे दी, फेर उसनै तो कुल्लो बणा दी भाई उसकी। कुल्लो बणा के अर अपणे सुसरे तै फेर दे दी, बोल्या, जी न्यू करो, इसनै आग में तपा द्यो। सुसरे नै भाई थोड़ी सी बाळ कै आग अर वा तपा दी। तपा दी, तप के नै आग में वा तो लाल होगी भाई। लाल होगी, तो फेर सुसरे तै बोल्या वो, अक न्यू करो जी, नै फोड़ द्यो। उसनै फोड़ दी। फोड़ दी, तो फेर वो बटेऊ कहवै है, अक पका के इब मेरे धोरै ल्यावै है। बोल्या, जी वा तो पाक ली, वा तो इब टूटेगी, वा नी बण्या करदी, वा नी समर्या करदी। इतना काची माटी थी, इतना हम उसनै किसा ए रूप दे सकें थे। अर इब पाक गी इस कुल्लो की तरियां, इब पक के पाछै फूट गी तो या हटके नी बण सकती। बोल्या, जी वा तो पाक री है। तो भाई, इस कहाणी तै या शिक्षा मिलै है। कितने हमारे बाळक हैं, काचे हैं, छोटे हैं, छोटी उम्र में हैं, इतना हम उननै जिसे संस्कार देंगे, जिसे सिखावेंगे, जिसे बनावेंगे, उसे बन जाएंगे भाई। पर जब वो बड्डे हो जाएंगे, वो पाक जाएंगे, फिर भाई चाहे कितना हेंगा ला लियो, वो नहीं बण्या करदे उसे। तो भाई छोट्यां में जो है ना, वो संस्कार बढ़िया भर द्यो, उन्नै माहौल बढ़िया, एनवायरनमेंट द्यो, तो वो भगवान की दया तै बढ़िया बनेंगे, जिसे तम बनाणा चाहोगे। राम राम भाई, अर बढ़िया लागी हो तो भाई लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो। राम राम।